बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बा दो ज़ेर बिन, ता दो ज़ेर तीन, सा दो ज़ेर सीन, जीम दो ज़ेर जिन, हा दो ज़ेर हिन, खा दो ज़ेर खिन, दाल दो ज़ेर दिन, जाल दो ज़ेर जिन, रा दो ज़ेर रिन, जा दो ज़ेर जिन, सीन दो ज़ेर सिन, शीन दो ज़ेर शिन, शाद दो ज़ेर शिन, दाद दो ज़ेर दिन, ता दो ज़ेर तिन, ज़ा दो ज़ेर ज़िन, आइन दो ज़ेर आइन, गाइन दो ज़ेर गिन, फा दो ज़ेर फिन, काफ दो ज़ेर किन, काफ दो ज़ेर किन, लाम दो ज़ेर लिन, मीम दो ज़ेर मिन, नून दो ज़ेर निन, वाव दो ज़ेर विन, हा दो ज़ेर हिन, हमज़ा दो ज़ेर इन, या दो ज़ेर यिन।